जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 12 तारीख, 5वो महीना, 2024 साल, नामदेव राठोड तेरवी निमित्त भजन कार्यक्रम, मथुरा तांडा, गाम डोनगाम, तालुका जुकल, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाना। कवि गायक वेंकट महाराज, जिरगी तांडा, गाम चोकनपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। आवगे। हमारो रामराव भिया सावरमाळ। वा, वा, वा। वो भी आएगो। आवगो, आवगो। और साथों साथ ओरो नानक्या भाई नारायण जाधव सावरमाळ, वो भी आएगो छे। हाँ। हमारो शक्तिनगर को पाना है। वो भी आवगो। हाँ, वो आएगो हमारो। और साथों साथ हमारो रामलू फूफा राठोड़। हाँ। वो भी आएगो। हाँ। और साथों साथ बुरकपल्ली। वाह। हरि भाऊ, वो भी आएगो। हाँ। जागे जागे सुंदर मूर्ति मात्र आता आएगी। आवगी, आवगी। अन मात्र कार्य मात्र आचो घडतो जाय, आचो जे। हरिये। केन भजन छे। वाह। ओ पेले पान प्रभु तारो छे नाम। बोल, बोल। ओ तारे बिना कार्य चालनी करे ना। पीळो पीतांबर पेरो धोती घाले। ए छेनी केरे याडी दोन, छेनी केरे बापा। बोल, बोल। अन गयन राया जलमेन आयो आपो आप। पीळो पीतांबर पेरो धोती घाले। ए छेनी केरे रंग दोना, छेनी केरे रूपा। अन गयन राया जलमेन आयो आपो आप। पेरो पीतांबर पेरो धोती घाले। काई कहे भिया? काई को? छेनी केरे रूप तोन, छेनी केरे रंग। गणराया जलमेन आयो आचो। आपो आप। आपो आप आयो मात्र। वा वा। पीळो पीतांबर पेर मेलो, धोती गणेरो गणपती। हा, ये भजन सांभळतानी। वा वा। ललिताबाई काशीनाथ राठोड। वा। ये भेन भेनोई तर्फेती मात्र। हा। 51 रुपया पारितोषिक, सेवा भाया जगदंबा उंदुर जोडा अंबर काढे केन। मार नंबर सेवालाल महाराज की। गणपती रे पाडवा जाळो माई भारे दियरा। गणपती रे पाडवा जाळो माई भारे दियरा। ग म्हणजे गणेरी गणपती। न म्हणजे देखाय कोनी कती। गणपती रे पाडवा जाळो माई भारे दियरा। चुंडेवाळो रे पाडवा जाळो माई भारे दियरा। देख भिया, 33 कोट देवस्थान माई। हाँ। पेलो मान मळो केताणीन। वोर नाम लिदे। पेलो लिदे। हाँ। अब मात्र। ज्यादा वेळ वोर नाम लेतो मत बेस, 20 मिनिट वोमज हे जात। वोमज हे जात। हाँ। अब ये राठोड परिवार घरे मात्र हमारे फूफा। हाँ। डगरगो केन मात्र। वा, वा। से दुख हेरे छे। हाँ। पण कोनी भिया। वा, वा। पण नी फूफा कत गो? कत, कत? ई जतेती आयो तो। वो जागे। वत चलेगो। हाँ। ई कुणसे गामेती आयो तो। वा, वा, वा। वो गामे चलेगो, वो गामे न जे। आई वेळ चुकी कोनी मोठे। काई करेवाळे गणा गोतार। आई कोनी चुकी कोनी मोठे। काई करेवाळे गणा गोतार। आई वेळ चुकी कोनी मोठे। काई करेवाळे गणा गोतार। या भजन। काई क्यो? आई येळा चुकी कोनी मोथे। काई करेवाळो गण गोते। देख लिया। वा, वा, वा। आईगी वेळ। वा, चुकेनी रे। आपणे फूफा परिया। आवगी छोडी। कतराई गण गोत रेताणी मात्र काई करेवाळे, काई जे। हा। अरे वा, वा। चुकी कोनी मोथे। सोबत आयेनी बेटान बोडी। बोल, बोल। लारे रेगी रे मारी हवेली। सोबतेमा आयेनी कोई साथे। चुकी कोनी मोथे। सोबत आयेनी बेटान बोडी। सुनी रेगी रे मारी हवेली। सोबतेमा आयेनी मारी साथे। चुकी कोनी मोथे। आहो हो। देख भिया। वा, वा। काई कछ? काई का? सोबत आयेनी बेटान बोडी। लार रेगी हवेलीन म्हाडी। देख भिया, केरी कोई छेनी रे। हाँ। आपण का छा? काई का? देखनी? हाँ। मरने मरने से क्यों डरते हैं बंदे, एक दन तो मरना जरूरी है। जरूरी है। कतराक दाड़ मरे मारे ती चमकेवाळे छा। एक दिन घर ये भाड़े का है, छोड़ के जाना पड़ेगा। जाणू लागे छे। हाँ। अरे वन के छे। काई का? अरे भगवान हानू छे। वा, वा। सकळ जीवातो करतो समाळे। वा, वा। प्रत्येक धनी के छे। हाँ। सेन बणायेवाळो मात्र भगवान छे। छे, छे। आपण भेने रे दे, कोई मामा नाना रे दे। रे दे, रे दे। सवार परम आपणेन कोई बलाय कोनी तो तारीख दा छा भिया। हाँ। आज कोनी सोमवार बलाय तो मंगळवार आऊचू बाई। हाँ, बुधवारे आऊचू बाई। वन केतु आव छे। केतु आव छे। पण वोर मात्र बलावा तो मात्र कोनी, केनी छोड्यावो छे, छोड्यावो छे। हा। पिसा केर बनी। मारी हवेली रे मारो नायक बापू। बोल, बोल। ए बेटी बेटा वाट देखे करे तोन देखे रे वासु। ए जायेरी वाटे बंद रेगी रे। ए छोरा गो मारी हवेली रे मारो नायक बापू। हाँ, बेटा बोरी वाट देखे करे तोन देखे रे वासु। छोड़ गो मारी हवेली रे मारो नायक बापू। ए बेटी बेटा वाट देखा रे तोरा देखे रे। छोड़ गो मारी हवेली रे मारो नायक बापू। बेटी बेटा वाट देखे रे तोन देखे रे वासू। आये जायेरी मात्र वाटे बंद वेगी, वाटे बंद जे। मारी हवेली रे मारो नायक बापू। ए तीन बेटा, तीन बोडी, मोटो परिवार। बोल, बोल। ए इंदुन छोडन बाप गोची केरे घर। ए कुण वाट आडा नाको रे मारो नायक बाबू। ए गणगोत वाट तोला देखे रे आजो। ए जायेरी वाटे। देख भिया, वा, वा। तीन बेटा, तीन बोडी, हा। आवडा सुखी परिवार रेताणी, रेताणी। मात्र मारो फुफा मात्र केरे घरेन चलेगो, केरे घरेन दे। अरे आज 12 दनेरो बा गोची रे कत। ए कत गोची बारे। तू तो आजो देखे। ए गणगोत वाट देखे। मारो नायक बाबू। आहा। बेटा बोडी वाट दे, तोला देखे रे आजो। आए जायेरी वाट बनाए रे। ए हा, आज 12 दनेरो बा गोची तू कत। ए गोची तू कत रे, ओ डोया जो तू देखे। ए गणगोत वाट देखे। मारो नायक बाबू। बेटा बोडी वाट दे, तोला देखे रे आजो। ए जायेरी वाट बनाए रे। देख भिया, वा, वा। आज 12 दन वेगे। 12 दन वेगे। देखनी? हाव। अब मात्र हाव। बाप मळेनी। मळे। याडी बाप केवळ काशी, कोणी न जावे तीर्थासी कच रे। हाव, हाव। अरे याडी बाप जतोणी घरेम रच। याडी बाप जतोणी घरेम रच वत्तानी ठोकणू एंका। हानु काय? हाव। बरोबर छ भिया। पण काई करिया? कोणी हमार सामू ठोकच ना केरो छी। कोणी हमार सामू ठोकच रे। हाव। पण देखनी? वा। वण के मिला जे याडी बाप केवळ काशी, कोणी न जावे तीर्थासी। तीर्थासी। पण याडी बाप देव घरेम छ तो आपणेन मालम कोनी हे रे। आपण काय केरे छा? काय केरे? मी पायातून गेलो, मी देव होऊन आलो कच। हाव। पण कोनी रे, याडी बाप मात्र घरेर माय रे, तुम मात्र देव मात्र कार्य छे, कार्य दे। तो मात्र भजन आत लगायो भिया। वा, वा, वा। आता ती चानस मात्र येळेर बंधन तर येळेर न चालिये। तो मात्र परमात्मा केनी, केताणी भजन केरो छु। केरे घरेम भजन पूजन रे। केरे तांडेम भजन पूजन रे। कत चाल याडी रो भजन। बोल, बोल। जगदंबा आवे चालन। आता कुण लगायो भजन। केरे तांडेम भजन पूजन। कत चाल।